एक लाइन हमें से एक लाइन होमे से बाकी हम बैक टू बैक पूरा गाना गा होते जैसे महात्म तिवारी जी के लय हो अरे किले ले ओई हसतुआ चटनिया ये गोरी बैक टू बैक पूरा गाना बैक टू बैक एगो चित्रहार होला एक लाइन हिंदी मारो एक लाइन भोजपुरी मारो वो हमार काम ना बैक टू बैक पूरा गाना कम से कम 2 अंतर हो जाए तब बेड़ा पार हो जाए तोर चेहरा पढ़ के बताओ तनी कल तू का कहले बड़ू आज हम बताओ तनी सुहई में सही बात के करो बनवलू हो है ना सुन एकर चेहरा बताओ तनी चेहरा पढ़े के आ जीवनी बतावे के 2 आदमी जी मान ले बड़े भारत देश में के एगो बागेश्वर महाराज जी आ दूसर का गोलू राजा गोलू राजा मंच पर बताई है भोजपुरी के गायिका लोग के नृत्यांगना लोग के अब बागेश्वर महाराज जी पूरा दुनिया के बताओ सही बात तू कल राते का कहले बड़ू आज बताओ तनी के करो बनवलू हो अरे बहनिया ये गोरी अरे तक्का हवा लटैल हा ओढ़निया ये गोरी बताओ कहाँ लटैल हा पटना में कि विंध्याचल में कि कलकत्ता में कि आरा में सोनागाछी कुछ तो कोई ले मैं के करो बनवलू हो बहनिया ये गोरी के करो बनवलू हो बहनिया ये गोरी के करो बनवलू हो बहनिया ये गोरी के कर बनवलू हो बहनिया ये गोरी अब भोजपुरी में पूछो अरे कि कहला सराइल हा अरे कहला सराइल ओढ़निया ये गोरी कहला सराइल हा ओढ़निया ये गोरी कहला सराइल हा ओढ़निया ये गोरी कहला सराइल हा ओढ़निया ये गोरी एगो कल्पना जी गीत गौले रहली हा बड़ी सुंदर उनकर जवाब नहीं खे भोजपुरी में प्रीति ये बतिया हमें से कहतनी कि हमें सेट कर जाई 500 रुपया के पुरस्कार चंदन यादव जी देवे वाला बानी ऐसे के बेरा पटू देला हमरा के कोरसो वाला के 100 कल्पना जी कौन गीत गौले बाड़ी संयम मत जा तू सूते दालानी में संयम मत जा तू सूते कि अल्लाह पूछो तनी अंग्रेजी में रिलेशन हिंदी में रिश्तेदारी अब भोजपुरी में ही गई बताओ कहाँ के रहे तोरा रिलेशन के रहे कि रिश्तेदारी के रहे कि हितई के रहे सही बात ये हमारा कवि जी जय हो कोई से लेके देता है कोबी भैया खेखर मामा से हितई के हो कि रहे गाँव के छोरा माय क्वेश्चन कि हितई के हो कि रहे गौए के छोरा आ कवन तहर दाढ़ी धो के खेलल बाहिलो कवन तहर दाढ़ी धो के खेलल बाहिलो माननीय राजा अंकल जी लागे झूठ भाई
जी लागे झूठ भइल अरे परतनिया गोरी काहे भाई तारा काहे टेंशन हो काहे छाती फाटता तारा परिवार के हियो का अरविंद भैया परिवार बने तार प्रेमिका नानू हियो ना जी गर्लफ्रेंड नानू हियो ना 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 भौजाई उजाई लागल निका छुट्टी काटता आज हाँ। भगिना को फुआ तो मत कह रडार खोले ली तब तो छबे ना तब तो हार पतो भइली नु लागे झूठ भइल अरे परतनिया गोरी अरे तक कहला सराइल हा यही खातिर जियते हां जी अरे तक कहला सराइल हा ओढ़निया सवाल के बसन आइल तोरा दिलवा के गुलुआ रहे कि हवन जोखमी जिने प्रियंका के बसन आइल तहरा दिलवा के अंदर बिकिया होवे कि हवन जोखमी जितेंद्र देखो हम अंदाजे पर कहतनी पूछतनी हां जी कौन सुगवा के बनलू अरे सुगनिया ये गोरी कौन सुगवा के बनलू सुगनिया ये गोरी केहू तो बतावे तारा से तना पूछब तो केहू के बन जाई एक करे से सवाल बा एगो तारा से हां जी तू तो जखमी के बन जइतू हमर दिल गुदगुदा जाई हमनी के खुश हो जइती या कौन सुगवा के बनलू अरे सुगनिया ये गोरी बाकी गोलू राजा पूछता रह और त कहां वाले दिल हा ओढ़निया